डीजे अमित अपहर, डीजे अमित अपहर, अमित अपहर। अमित रिकॉर्डिंग स्टूडियो अपहर। नैहर में जाके हमहू छठवा उठाई, नैहर में जाके हमहू छठवा उठाई। पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई, पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई। नैहर में जाके हमहू छठवा उठाई, पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई, पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई। डीजे अमित अपहर, डीजे अमित अपहर, अमित अपहर। गरखा बजरिया से मुखिया मंगाई, जोरा नारियल जोरा कोसिया भराई। हाँ हाँ गरखा बजरिया से मुखिया मंगाई, जोरा नारियल जोरा कोसिया भराई। पिया बार बहरा उनके नैहर बोलाई, पिया बार बहरा उनके नैहर बोलाई। असैया के साथे आसो अर्घ देवे जाई, पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई। डीजे अमित अपहर, डीजे अमित अपहर, अमित अपहर। हाँ हाँ छठी माई के घटिया पर बाजा बाजवाई, डीजे अमित रवि गुड्डू के बोलाई। हाँ हाँ राइटर राम कुमार जी से भजन लिखवाई, पंकज दीवाना जी से दौरा ढुआई। भर दी है गोदिया हमहू मम्मी कहाई, भर दी है गोदिया हमहू मम्मी कहाई। पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई, पियरी पहिर के हम अर्घ देवे जाई, अर्घ देवे जाई। अमित रिकॉर्डिंग स्टूडियो